ये फूलमतिया काकी कहाँ से आवत बाटी रे जौन तोरा खेतवा में महुआ रहल ह न उ चोरी हो गइले। अरे दादा हो दादा कवनो गहनवा महुआ सथवा चोराई ले गइल दादा। अरे त बुढ़िया तोके घर दुआर नाही रहल है कि सोना चांदी ले जाए के महुआ के तरे गड़ले रहली है। ई पहले बता इतना बढ़िया घर दुआर बनवले बाटी काहे बदे? अरे बुढ़ऊ तोहके का भाई हमार कुल लुटाई गइल हो दादा, अब कैसे हम जियब रे दादा। ये फूलमतिया काकी अब चुप रह, जौन होखे के रहल तौन तो होई गल, अब रोले गवले से वापस आई। हाँ लौड़ू का बेटा हमार कुल लुटाई गल, तोहके नीक लागत बा हमार मजा लेत हवा। अब हम भूत दिखवाई कुल्ही के, अब जवन चोरी कइले रहे भूत करवाई देबा। अब तब मानब नाही हमार कई लाख का रुपया रहल, गहना गुड़िया रहल को लूट ले गई। अरे तो बुढ़िया एकदम सेठिया गइल बाटी का, उनके काहे बोलत बाटी? एक तो बेचारू बतइबो कइले ऊपर से नहीं के डांटत बाटी। अरे बुढ़ऊ तू का बोलत बाटा? हम सही कहत बाटी, हमाने का मजा लेत बा, हमाने का कुल लुटाई गल नहीं। यही से अड़ोसी पड़ोसी केहू का ना होना तो सोचे ना लुटाए जा घर दुआर दूसरे का। बुढ़िया आगे बोलत रहली झूठ मूठ का, बताओ बेचारू बतइबो कइले नहीं के डांटत बाटी। और गाँव में केहू बतौले ही पहले बता तोरा से या के ना पहले बताऊ ना। अरे बाबू तू नहीं जनबा, बुढ़िया के कितना बार हम समझा देनी रे कि गाँव में तनी सब ढंग से रहल कर, सबसे मिलजुल के, लेकिन मनवा नहीं करेले, सबसे झगड़ा करेले। देखत बाटा उल्टा चोरी हो गए थे यही के लगावत बा। हाँ बुढ़ऊ लोग फुकौनो नहीं तले हमार गहना बैठो कुल चुरा ले गई न चोर। बतावा तो एको रुपया तो देहले रहला मम्मी, ही पहले बतावा हमार दादा माई देहले रहना। अरे बुढ़िया जाए दे, जौन होई गले तवन होई गले, उससे ज्यादा हम तोरा के सोना चांदी गहना बनवा दे।